आज हमनी के खीरा के 5 गजब के फायदा के बारे में बात करब जा। त आई बिना देरी कैले शुरुआत कैल जाव। पहला फायदा, खीरा शरीर के हाइड्रेट करेला। हमनी के गर्मी में बहुत पसीना आवेला, जवना के चलते शरीर में पानी के कमी हो सकता, लेकिन खीरा में पानी के भरपूर मात्रा होखेला जवन की गर्मी में शरीर के पानी के जरूरत के पूरा करेला। एकरा में मैग्नीशियम अवुरी पोटेशियम जैसन खनिज होखेला जवन की शरीर में हाइड्रेशन के बनावे राखेला। हाइड्रेशन से ब्लड प्रेशर भी नियंत्रण में रहेला, जवन की गर्मी के दिन में बहुत जरूरी होखेला। त खीरा खैला से रौरा ताजा और ऊर्जावान महसूस होला। दूसरा फायदा, खीरा वजन घटावे में मदद करेला। गर्मी में हल्का अवुरी ताजा खाद्य पदार्थ खाए के चाही। अवुरी एकरा खाती खीरा एकदम सही विकल्प बा। खीरा में कैलोरी बहुत कम होखेला, लेकिन ये पेट भर देवेला। एकरा में पेक्टिन नाम के घुलनशील फाइबर होखेला, जवना से लंबा समय तक भूख ना लगेला। इतने ना, खीरा में क्यूकर्बिटेसिन जैसन कुछ खास एंटीऑक्सीडेंट होखेला, जवन की वसा के मेटाबॉलिज्म में मदद करेला। एकरा अलावे एकरा में कवनो चीनी भा अस्वस्थ वसा ना होखेला। ऐसे अगर वजन कम करे के बाद खीरा जरूर खाई। तीसरा फायदा, खीरा ब्लड शुगर के स्तर के नियंत्रित करे में मदद करेला। खीरा में कुछ यौगिक होखेला जवन चीनी के अवशोषण के धीमा कर देवेला। एकरा अलावे एकरा में भरपूर फाइबर होखेला जवन की चीनी के स्तर के स्थिर राखेला। एकरा अलावे खीरा में मौजूद एंटीऑक्सीडेंट पैंक्रियास के समर्थन करेला, जवन की इंसुलिन के उत्पादन करेला। खीरा में ग्लाइसीमिक इंडेक्स भी कम होखेला, जवना के चलते ब्लड शुगर के स्पाइक ना होखेला। एकरा अलावे एकरा में विटामिन के होखेला, जवन की इंसुलिन के संवेदनशीलता बढ़ावेला। ऐसे डायबिटीज से पीड़ित लोग भी आराम से खीरा खा सकता रे। चौथा फायदा, खीरा थकान आ कमजोरी से राहत देला। गर्मी में पानी के कमी से आदमी के बहुत थकान महसूस होखेला, लेकिन खीरा में पानी अवुरी मैग्नीशियम अवुरी पोटेशियम जैसन जरूरी खनिज होखेला। इ खनिज शरीर के ऊर्जा के स्तर के कायम राखेला। खीरा में विटामिन बी भी होखेला, जवन की थकान कम करेला। जब शरीर में सही हाइड्रेशन अवुरी खनिज मिलेला त आप ऊर्जावान महसूस करेनी। त अगर गर्मी में जल्दी थक जानी त खीरा जरूर खाई। पांचवा फायदा, खीरा आँख खातिर फायदेमंद होला। गर्मी में सूरज के तेज रोशनी से आँख के नुकसान हो सकता। अवुरी खीरा ना सिर्फ आँख के ठंडा करेला, बालों केकरा में लुटे अवुरी ज़िक्सैंथिन नाम के एंटीऑक्सीडेंट भी होखेला। यौगिक आँख के तेज रोशनी बनावे में मदद करेला। अवुरी आँख सूखे के समस्या से भी राहत देवेला। ऐसे जब भी आँख में जलन होखे त खीरा खाई, चाहे खीरा के टुकड़ा आँख पर राखी। ऐसे आँख ठंडा अवुरी स्वस्थ रही। त गर्मी के मौसम में खीरा जरूर खाई। अगर रौरा सभे के ही वीडियो पसंद आयल त लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।